ये कोरोना रोग हा पदो डारिस। हैं? साल भर होगे एकर मुर्दा निकले ते हा। इसने हमर घर के वो भट्टू हा, साल भर होगे काम में जात नहीं है। कोरोना के बहाना कर करके घर में बैठ के खात हे, एकर मुर्दा निकले ते हा। हाँ, कब जही रोग हा कोरोना हा ते? का बताऊं, ये धान ह लुए के लइक होगे हे। धान दा घलोक ओकर जियान ह परथे, नहीं जाए भड़वा। का बताऊं दाई। आय। इधर का करत हस साले? पानी ल तेले हस खाए बर अउ? कोरोना के वैक्सीन बनात हों, खाबे? कोरोना के? हाँ। ये का कोरोना के वैक्सीन बनात हस? वैक्सीन बनात हस करत। अतक पढ़े लिखे हो हमर भारत में, एको झन वैक्सीन नहीं बनाए हो। मैं कोशिश करत हों, बन जाही त बन जाही, नहीं बनही त तन दिही। अरे चल, पहले खा ल दे ले बे। जब ले कोरोना आए तब ले भड़वा ह काम करे ना धाम करे, घर में बैठे रथे। कब जाही ये भड़वा ह, कोरोना ह? कोरोना ह जाही, कोरोना ह जाही कहत हस। अउ धान ला लुए नहीं जाते? अरे सही बात है, वो धान लुए के लइक होगे। तेकर ले चल भात ला खा लेथन तहन जाबो। हाँ, बहाना मत करबे, चल धान लुए चल। मैं का करे जाहूँ, जाबे न ते के झन। खेत धार कोरोना है कथे। चल। चल निकले, ते हा जियान परथे ओला। कैसे करंव समझ नहीं आए। आज ये डोकरी अकेला जात हे खेत, 10,000 के सामान तो पहिने होही। चल देखथन एला आज। चलो, चलो। टूटहा रे गाड़ी जोरे ले खातू काया, जोरे ले खातू ना। अघवाए रबे जीवरा, आवत हंव पाछू काया, आवत हंव पाछू ना। ना, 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 नाई हो, दार नाई। आई, ये भड़वा मन कैसे मोरे धान आथे दाई? आई, ये मन मुही कैसे देखत हे दाई? अउ यहाँ सुनसान हे दाई, कोनो नहीं है। ये दाई, ये भगवान। ये दाई, ये दाई, ये दाई, ये दाई, ये दाई, ये दाई, ये बेटा हो, मैं तुम्हारे बाबा दाई के समान हो बेटा हो, काबर इसने करत हो? हमन ला चाहिए। नहीं, ये दाई, ये बेटा हो, ये बाबा, काबर इसने? निकाल, निकाल। ये दाई हो, ये बेटा हो, ये बेटा हो, सुनो न बेटा हो, सुनो ना रे, सुनो ना, मोला कोरोना है रे। हे भगवान, आज बचा लेस मोला कोरोना ते हा। ए दाई, जगह जगह इसने के सेती होत हे दाई। का यहाँ गांव में घलो किसने होत हे? हाय, कतेक ला बाँची मोर बेटी बहिनी मन ह। ये सब दरुहा मन के कारण इसने होत हे दाई हो। का बताओ दाई, हाय दाई, बाँचे दाई। हे भगवान, आज तो मोला कोरोना बचा लिस। हे दाई, मोर धान ह ओती चरमटा जाही दाई। अबे, वो डोकरी ह कोरोना हे बे, हैं? मास्क घलो नहीं लगाए डोकरी ह। हाँ। चल डॉक्टर के चल। चल, चल। कोरोना टेस्ट करबो, चल। मैं कहाँ जाऊँ रे? आई, कोन रोथे दाई? कोई मुझे बचाओ। आई, कोन रोथे दाई? हिंदी में रोथे हो? कोन हो भाई? मुझे बचाओ रे बाबा। आई, कोन रोथे दाई? मोल सकात नहीं है दाई, एकर रोवई है। ये कोन होही दाई? आई, कोनो या? अरे कोनो रे, कोनो रोथो रे? आई, कोनो ए का दाई, कोनो मार दी धुन का दाई, देखो दाई, जाके। आई। आई। कोई मुझे बचाओ रे बाबा। आई, ये बहिनी काबर रोथस रे? आई, ये दाई, काबर रोथे है यार? मैं कहाँ जाऊँ रे दादा? हाय। आई, काबर रोथस बहिनी? काबर रोथस या? का होगे? आई, का होगे या? का बताऊं बहन? हाँ? हम अपने हस्बैंड के साथ हाँ? आपके छत्तीसगढ़ पर्यटन घूमने आए थे। हमर छत्तीसगढ़ के पर्यटन, ये का हे दई? ये छत्तीसगढ़ में आ रहे हो तुमन? हाँ। आई, कहाँ रथो बहिनी? हम लोग वेस्ट इंडीज रहते हैं। आई, ये कति करा गाँव हे दाई? ये कति करा? अच्छा, विदेश के तुमन हा? हाँ। त इसने नहीं कहते बही। हाँ, विदेश ले आस बहिनी? हाँ। हाँ, त तोर पति कहाँ हे? क्या बताऊं बहन? हाँ। मेरे पति इतने बड़े हो गए। Oh no! कइसे कौआ असन गोठियाथस दाई? तोर पति कइसे एतकी बड़ होगे? हाथी बन गया बहन, उसके ऊपर तो मेरा पति इतने छोटे हो गया। हाथी हा तोर पति ऊपर बैठ दिस त अतकी बड़ होगे? हाँ। हाय दाई, गौकी आजकल हाथी मन हा गौ लहो ले डारत दाई, का करबे निमान से। हमरो दहन हाथी उतरे हे अब्बड़। हाँ, त लेकिन हमर घर के घर वाला हे जो ना, मोर पति, मोर डौका, वो हा भारी एकदम हिम्मत वाला हे। हाँ, बड़े बड़े हाथी मन के दूध निकाल देथे। त मोर वो पति हा हाथी ल देख के, ये दे सिरपुर जंगल में हाथी ल देख के दूध निकाले जात रहिस हे। हाँ। दुहे बर धरिस दाई हाथी ला, त हाथी एक लात मारिस, ते वह श्रीलंका में जाके गिरिस। आथे, वापस आथे वो। काय करबे, अइसे अइसे बात हे, हाथी मन घलो आजकल अब्बड़ हे हो गे दाई। बहना, हाँ? तुम्हारे हाल और मेरे हाल एक समान है। हाँ, दुनों झन के हालत हे पूरा एक के हे। हाँ। अउ सुन बहिनी, तोर का नाम हे? मेरा नाम है, हाँ? मेरा नाम डिस्पोजल है। आई, दारू पिए वाला डिस्पोजल। तोर नाम का नाम हे? डिस्पोजल। डिस्पोजल। अउ तोर पति के नाम? Thums up. आई, एकर पति, एकर नाम डिस्पोजल, एकर पति के नाम थम्स अप। अब्बड़ सुंदर नाम हे बहिनी, बहुत सुंदर नाम हे। अब बहन। हाँ? मेरा नाम तो पूछ लिया, मेरा पति का नाम पूछ लिया। हाँ। आपके नाम क्या है? मोर नाम लो के हे बहिनी। मैं हा जब शादी नहीं होय रहेंव ना, त मोला चटनी कहाय। हाँ, चटनी कहाय। चटनी। हाँ, अब मोर नाम चखना होगे। हाँ, चखना। हाँ, चखना। अच्छा भाभी, ते डिस्पोजल, मैं चखना। अउ मोर पति के नाम का नाम रहिस जानथस? का नाम? पहिली ओला शादी नहीं होय रहिस ना, त पतालू कहाय। पतालू। पतालू, पतालू, चटनी, अइसे, अइसे मड़िया के देने वाला। अच्छा, हाँ, अच्छा, अच्छा, हाँ, उला पतालू कथे हमर दहा। पताल ला। त ओकर नाव पतालू धर दे रहिस हे, मोर नाव चटनी। दुनों झन के भारी फबे, लेकिन बड़े होइन ना, त मोर नाव चखना आगे, अउ ओकर नाव ठर्रा। ठर्रा? हाँ, मोर घर वाला के नाव ठर्रा हे, हाँ, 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 हाँ। ठर्रा मतलब? ठर्रा मतलब एकदम ठंसा, वजनदार। या, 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 या। अउ तोर लोग लइका के झन हे वो? मेरा लोग बाल बच्चे नहीं है बहन। हाँ, अउ शादी के साल होगे तोला होय? शादी? हाँ। शादी तो ये मेरा आठवां शादी है बहन। अरे, आठ ठन शादी होगे? हाँ। ओकरे संग आठ ठन दिन, अलग-अलग आठ ठन? अलग-अलग आठ झने बहन। हत रे किसबिन, आठ-आठ झन शादी होगे अउ एक ठन लइका ह नइ हे दाई। हत रे किसबिन, नहीं तो। बहन, ये किसबिन क्या होता है बहन? किसबिन मतलब जेला जिंदगी भर किस नहीं मिले, तेला किसबिन कथे। अच्छा, अच्छा, तो मैं किसबिन हूँ। हाँ, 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 या, तहीं या, किसबिन या, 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 तो मैं किसबिन हूँ। नकटी नहीं तो। अब काय करबो बहिनी, हमर घर जिसने नून चटनी मिलही तेला खवाहूँ। चल अब हमर घर आबे, अब तोर पति के बड़े खोत ले। हाँ बहन। तोर पति छोटे हे ना? हाँ। अब कोनो बइगा करा लेगवाहूँ, डोकरा करा, अउ देखवाहूँ, ओला बड़े करवाहूँ। हाँ बहन, हाँ। आज तूने मुझे बचा लिए बहन। हाँ, हाँ, का करूँ, बचाहूँ नहीं त रोबे त, हमर छत्तीसगढ़ के तिसने तो हे आदमी मन ह। हाँ बहन। हाँ, बने करे मोला मिल गे त, इहाँ वहाँ, इहाँ के दरुहा मंदहा मन ह अभी तोला बचातिस नहीं। हाँ, इहाँ तो आ सोझे धान वान लुए जात रथन, तेला वहाँ छेंक डारथे, घेर डारथे। हाँ, अब्बड़ उद्भिदिस हो गे दाई, का बताऊँ, हमर छत्तीसगढ़ में अउ सब हमर भारत भर में। हाँ बहन। आज तूने मुझे बचा लिए बहन। ले चल बहिनी, हमरे घर देवारी ल मान लेबे अउ तोला सोहई पहिरवाहूँ डोकरा करा। अच्छा, अच्छा। हाँ। तो बहन, ये सोहई क्या है? हमर दा गाय गरु ल बांधथे, लक्ष्मी मन ला बांधथे सोहई, तहूँ हमर मन बर लक्ष्मी हस, तहूँ ल पहिराबो, चल। हाँ, बहन। ले चल बहन, चल, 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 चल रे, डिस्पोजल। राम राम, जय जोहार, सत श्री अकाल, वालेकम प्रणाम। ये सब्बो ह मोर डहन ले आप मन ल हे। अउ मोला जानथो, मैं आप मन के खुशी के कारण कॉमेडी बनाथों अउ आप मन मोला बहुत पसंद करथो। अउ पसंद करथो तो मैं जान डारथों, मोला बहुत खुशी होथे। अउ इही बीच में मैं नानचुक अपन कॉमेडी तैयार करे हूँ अपन खुद के यूट्यूब पर, है ना? त मोर यूट्यूब चैनल के नाम है SRY सेवक राम यादव, है ना? त एला सब्सक्राइब धुन काय कथे तिसने अरे, सब्सक्राइब नहीं बहिनी। हाँ। सब्सक्राइब कथे। हाँ, इसने सब्सक्राइब करहू अउ बेल के घंटी ला इसे दबा दूहू अउ मोला लाइक करहू।